जय सेवालाल, जय बामणलाल, जय रामराव बापू। संपूर्ण देशेमाईर गोर बंजारा बांधवेन मार सर्वप्रथम नवीन वर्षेर हार्दिक शुभेच्छा। जगद्गुरु संत सेवालाल महाराज, संत बामणलाल महाराज, संत रामराव बापू तमार भर सुख, समृद्धी, ऐश्वर्य भरभराटीस द, तमारो आरोग्य आचो रकाड, आसो नव वर्ष निमित्त बापूर चरणीम प्रार्थना करू छु। आणि आज संपूर्ण देशेमाईर गोर बंजारा बांधवेन म आव्हान करू छु की धर्मगुरु तपस्वी संत डॉक्टर रामराव महाराज बंजारा समाज विकास फेडरेशन, बसव कल्याण, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्य, ये पाचवे वर्धापन दिन निमित्त राष्ट्रीय गोर बंजारा एकता संमेलन पोहरादेवी बंजारा समाजेर काशी धर्मपीठ आता आयोजित करणेम आरी छ। ये कार्यक्रमेमाई राष्ट्रसंत रामराव महाराज राष्ट्रीय गोर बंजारा रत्न पुरस्कार, प्रेरणा पुरस्कार, आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार वितरण समारोह कार्यक्रम आता आयोजित करमेले छ। ई कार्यक्रम दिनांक 11 जानेवारीन दर सालेनुसार ये साल सुद्धा ये संस्था द्वारा आयोजित करेम आमेले छ। म संपूर्ण देशेमाई गोर बंजारा भाविक भक्तेन पोहरादेवी बंजारा काशी परती महंत सुनील महाराज आव्हान करू छु की ही जे सामाजिक चळवळ सन्मान्य विजय राठोड, विजय राठोड, समाधान राठोड, समाधान राठोड आणि संपूर्ण रत्न आणि संपूर्ण भारतवर्ष बंजारा रत्न रबारे छ की समाजेमाई जे साहित्यिक छ, जे गावण्या छ, जे भजनकार छ, जे प्रबोधनकार छ, जे विविध क्षेत्रेमाई जे माई उल्लेखनीय काम करमेले छ, वो उल्लेखनीय कामेर दखल समाजे सामुती लेन चाव आणि वंदून बुजी वो कामेवास प्रोत्साहित करे माई चाव, वंदून नवीन ऊर्जा मळेन चाव, वंदून प्रेरणा मळेन चाव, असो उदात्त विचार करन, उदात्त हेतुती ई कार्यक्रम ई संस्था द्वारा आयोजित करमेले छ। तो म सेंदून आव्हान करू छु की ये कार्यक्रमेन आपण जास्तीत जास्त ये पुरस्कार वितरण सोहळा माई उपस्थित रेन ये कार्यक्रमेर साक्षी बणो, असो आव्हान म महंत सुनील महाराज करू छु। जय सेवालाल।